भर्ती होण का सपना तो पूरा हो गया जनाब, पर देश की सेवा करण का पूरा मौका ना मिल्या। फिर 4 साल में के होया है? अर 4 साल के फौजियां नै कौण फौजी मानै है? मेरा सपना फौजी गेली ब्याह करण का था, रिटायर फौजी गेली नी। लड़िया नै छोड़ दे, हम चाइनीज सामान इस्तेमाल ना करां, दीवे बहुत सैं। ले चा। ले, आज तो वार कर दी चा ल्याण में, क्यां बड़ रही थी? होए गई वार, घणा ए काम हो जा सै एकली जणी नै। अर वो छोरा कड़ै जा रहा है? दौड़ मारण जा रहा सै। यो टाइम सै दौड़ मारण का? देखिए सूरज कितना ऊपर चढ़ रहा है, दौड़ मारणी सै तो बखत उठ के जावै। गया तो बखत ए था, थमनै के बेरा, आँख तो आपकी कोनी खुलै, वो ए मन्नै जगा के गया सै। समझाया कर उसनै, टाइम पै उठ ले। के समझाऊं, जब न्यू कह दिया मेरे तै पहले उठ के गया सै। ले, वो आ गया, तू ए बूझ ले कित जा रहा था। के हो गया माँ? अरे कुछ नहीं, यो तेरा बाबू ए बूझै था अक जनक कित जा रहा सै। बाबू, कित जाणा था? थमनै दाम बेरा है, मैं दौड़ मारण जाया करूँ। बेटा, कई साल हो लिए तन्नै दौड़ मारते, भर्ती देखते, जै ना सूत बैठता तो और किमे काम धंधा देख ले, क्यों दुखी हो रहा है? बाबू, आपनै तो बेरा है कि मेरा बचपन तै ही सपना है फौज में जाण का, अर यो सपना आपनै ही तो दिखाया सै। अर आप तो कह्या करते, मेरा छोरा फौजी बणेगा, तो आपके सपने नै मैं क्यूकर तोड़ सकूँ हूँ? बातां में के किसे नै जीतण दे सै? गया भी तो अपणी माँ पै सै ना। फिर मेरे पै तो जावैगा। वो न्यू कहा करै, बोल्या, माँ पै पूत, पिता पै घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा नहीं हो तो पूरा का पूरा तेरे पै जा रहा सै। हाँ, जा रहा सै। फिर थमनै के दिक्कत सै? लाड भी तो मन्नै घणे करे सै। ले दे दे कप, पी लियो तो चा। बातां में तो थानै कोनी जाण दे कोई, मेरे में नुक्स काढेंगे। कितना ए किमे कर दे सही, जब भी देखो मेरी बुराई करदा पाओगा। बाबू, तू भी मेरी माँ नै तड़के तड़के छेड़ दे। अरे तन्नै न्यू तो ना बेरा, तड़के तड़के छेड़े पाछै सारे दिन काम न्यू भाज भाज के करेगी। या बात तो सै बाबू, पर तेरा भी नाम पूरे दिन रखेगी, तेरा बाबू नू कह है, तेरा बाबू नू कह है। अरे बेटा, या बात के नई सै, पिछले 25 सालां तै सुणता आण लाग रहा हूँ, इब तो आदत सी बण गई। बाबू, आप तै एक बात कहूँ? हाँ बोल बेटा। वो बाबू, भर्ती का टेम आ रहा है, तो थोड़ी ज़्यादा मेहनत करनी पड़ेगी, अर फिर वो टेस्ट खातर कोचिंग भी लेणी पड़ेगी। तै नाटी किसनै सै बेटा? तेरा जी करै वो कर ले। जा, अपणी माँ धोरै पैसे ले ले जाके। ठीक सै बाबू। अर सुण जनक बेटा, मैं न्यू कहूँ था, किसे चीज के पाछै इतना बावळा होकर ना पड़्या करै। जै कामयाबी नहीं मिली ना, तो दिल भी टूट जाएगा। बाबू, इब तो दिल अर दिमाग में बस फौज ए बस री है। इब आपनै चाहे बावळा लागो, चाहे कुछ और। अर रही बात कामयाबी की, तो उसनै खुद आणा पड़ेगा। जनक रे, ओ जनक। के हो गया? क्यों सांस सांस हो रहा सै? जनक कड़ै है? अड़ै ए सै। जनक रे। हाँ माँ। देखिए भाई, तेरा बाबू बोला, सांस सांस हो रहा, देख। के बात होगी बाबू? ले बेटा, देखियो अखबार। के आ गया बाबू अखबार में? पढ़ ले बेटा, के लिख रखी है। सरकार ने किया सेना भर्ती में बड़ा बदलाव। अब अग्निवीर योजना के तहत की जाएगी सेना में भर्ती। 4 साल की होगी नौकरी। के आ गया बेटा, के आ रहा अखबार में? जनक! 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 के करै था रे? के करै था? मन्नै कही थी ना, किसी चीज पाछै इतना बावळा ना होया करै। कर दिया ना वो एक काम। बाबू, म्हारा सपना। कोई बात ना बेटा, या सब बखत की बात सै। इब म्हारा बखत कोन्या। बाबू, इसमें मेरा के कसूर है? अर के कसूर है उन लाखों बाळकां का, जिनका बचपन तै फौज में जाण का सपना था? बाबू, मन्नै माफ कर दिए, मैं आपका सपना पूरा नहीं कर पाया। जनक, जनक, बेटा मेरी बात सुण, तू बाळक ना रह रह्या, समझदारी ते काम ले मेरा लाल। के समझदारी ते काम ल्यूं माँ? कोई राह ना बच रह्या, के करूं मैं? राह सै बेटा, राह सै। इब्बी भी तू मेरा सपना पूरा कर सकै सै। क्यूकर बाबू? बेटा, फौजी तो फौजी होवै सै, चाहे वो सारी उम्र नौकरी करे या फिर कुछ दिन। जी ढाल सरकार चाहवै सै ना, उसे ढाल करे। आग में जळण तै बढ़िया है, आग तै लड़, बण जा अग्निवीर। अरे जवान, इतनी आवाज दे ली, क्यां ख्यालां में खो रह्या है? जय हिंद जनाब। जय हिंद। के सोच रह्या है? बस कुछ ना जनाब, पुराणी बात याद आ गई थी। अरे म्हारे तै भी बता दे, इसा के याद आ गया था? जनाब, बचपन ते ही सपना था फौज में भर्ती होण का। बस जुनून सा बन गया था, खाणा पीणा, खेलणा, पढ़ना लिखणा, बस सब कुछ इस्से खातर, और कुछ सोच्या ही कोन्या मैंने तो। फिर सपना पूरा हो तो गया? भर्ती होण का सपना तो पूरा हो गया जनाब, पर देश की सेवा करण का पूरा मौका ना मिल्या। फिर 4 साल में के होया है? अर 4 साल के फौजियां नै कौण फौजी मानै है? इसी कोई बात ना है जवान, सेवा तो सेवा हो सै, चाहे वा फिर एक दिन कर ले, चाहे पूरी उम्र कर ले। या ए बात बाबू कहै था, फिर भी जनाब, एक कसक सी रहगी मन में। घणा ना सोच्या कर, सरकार नै कोई स्कीम काढ़ी सै तो किमे न किमे सोच के काढ़ी होगी। Our Tu new क्यों सोचै, सिर्फ 4 साल खातर फौज में सै, और मेहनत कर, अपणी परफॉर्मेंस दिखा बढ़िया, सेना और मौका देवेगी। सही में जनाब? हाँ हाँ, पक्का। बस अपणी मेहनत पर विश्वास राख अर जी जान लगा के कोशिश कर। वो तो मैं करण लाग रह्या सूं जनाब। हाँ, बेरा सै अफसरां की नजर है तेरे पे, जो होवेगा अच्छा ही होवेगा। आपने मेरी हिम्मत बढ़ा दी जनाब। इंसान नै हमेशा पॉजिटिव सोच रखणी चाहिए। जो नेगेटिव सोचेगा, उसके गेल्यां नेगेटिव होवेगा। ठीक सै जनाब, पूरा पॉजिटिव सोचूंगा। हाँ, या होई ना बात, बढ़िया बढ़िया बात सोच्या कर। जवान सै, बहू नै याद करया कर, ब्याह तो हो रह्या होगा ना तेरा? हाँ जनाब। ओहो, के करके मानेगी? आ गए आप, बताइयो किसी लागूं मैं? घणी सुथरी। बस, दो शब्दां में कह दी। थोड़ी और बड़ाई करो, लुगाई नै अपनी बड़ाई सुननी बहुत अच्छी लाग्या करै। बड़ाई क्यूकर करूं? बता तो दी, घणी सुथरी लागै सै। वो तो मन्नै बेरा सै, फिर आप भी तो बताओ ना, सुथरा किसनै कह्या करैं? मन्नै तो इसी लागै है, जणो कश्मीर की घाटियां में रंग बिरंगे फूल खिले हो, अर उनमें तेरी झील जिसी बड़ी बड़ी आंख, अर उन आंखां तै जब तू मन्नै देखै है ना, तो इसा लागै जणो आतंकवादी हमला हो गया हो। बस आपने तो घुमा फिरा के ये बात करनी, बंदूक, गोली, हमला। अरे जब मैं रहूं इनमें हूँ, तो और बता के बात करनी सै? रहन नै बड़ी जिंदगी गुजार दी, 2-3 साल लागे नै होए हैं, अगले साल रिटायर हो जाओगे। मेरा सपना फौजी गेली ब्याह करण का था, रिटायर फौजी गेली नहीं। अरे जवान, कुछ कोन्या, बस दुश्मनां भड़क करनी थी। ख्याल राखिए अपना। जी जनाब। क्या हो गया? क्यों चक्कर काटै है? कालजे में जलन सी हो रही है, बेचैनी ही लाग रही है। कौन सा पासा हो रही है? उरे नै हो रही है, तू चिंता मत ना करे। कोई बात नहीं, बैठ, आराम कर ले। सोनिया, ए सोनिया, ओ ए सोनिया, पाणी ले आइए बेटी। क्यों तंग करे बहू नै? कोई बात नहीं, के तंग होती, हारी बीमारी में गोली गाली ले ले, कोई हो जाएगा आराम। लो माँ जी। ले, पाणी पी ले। के हो गया? एक कालजे में दर्द बतावै सै। कल गया था ना काज में, खाई होंगी सब्जी पूरी, सेध गी। दो पूरी खाई थी, वे सेध गी। जहर तो मड़ा सा बतेरा, अर फिर मन्नै के बेरा, दो खाई सै अक घणी खाई सै। तन्नै न्यू बेरा पहला ही छल्ले घल रहे सै। डॉक्टर नै साफ मना कर राखी सै, अक तली होई चीज, कोई चीकणा खाणा कोनी। पर किसे की मानै तो, कड़े ही न्योंदा आज्यो, त्यार रहगा आगे। अर सब्जी पूरी दिखे पाछे तो जीभ डक मारण लाग ज्या सै। शरीर नै सेधै वा चीज नहीं खाणी चाहिए। अच्छा, अच्छा, घणी डॉक्टरनी बनण की जरूरत ना सै। मैं के रोज रोज जीमण जाऊँ हूँ? वो तो राममेहर पकड़ ले गया, बोला, "चाल भाई, जीम के आवांगे।" उड़ै खा ली पूरी। इसमें डॉक्टर बनण आली कौन सी बात सै? मैं तो न्यू कहूँ सूं, अपणा ख्याल राख्या कर। बुढ़ापे की तो देही हो रही, बीमार तू हूँ, अपणे आप पे ख्याल राखणा पड़ेगा, और कौन है? अरे, बहुत ख्याल राख लिया। इब म्हारा ख्याल राखण खातर सोनिया बेटी आ रही। क्यों बेटी सोनिया? उड़ै म्हारा बेटा देश का ख्याल राखण लाग रह्या सै, अर आड़ै सोनिया बेटी म्हारा। और हमनै के चाहिए? जा बेटा, चाह बणा ल्या। ल्याऊं बाबू। ए, रहण दे, इस खातर ना बणाइए चाह। वा चाह और कालजे नै फूकेगी घणा, गैस बणेगी। तेरा दिमाग खराब हो रह्या है, बणा ल्याइए थोड़ी ही। ना बाबू, माँ ठीक कह सै, चाह तै गैस बण्या करै, ना पीणी चाह। हाय, तू भी अपणी माँ कान्ही बोलण लागी। ठीक सै, थारा जी करै ना, वो कर ल्यो। अरे कुंडू भाई, सै के घरां? अरे रामफल, आजा भाई। अरे अड़ै बैठा सै। आजा, बैठ जा। और राम राम। राम राम भाई। ले भाई, मिठाई खाओ। मिठाई? ये क्या नाम की बांटण लग रहा है? छोरा भर्ती हो गया ग्रुप डी में, उस्से नाम की बांटूं सूं। Group D? रामफल, तेरा छोरा इतना पढ़ लिख रहा, फिर भी तू चपड़ासी की नौकरी करवावै है? भाई, 4 साल के फौजी तै तो मेरा उम्र भर का चपड़ासी ठीक सै। तू मिठाई खा। क्या हो गया? क्यों सोच में बैठ गया? देख ले स्याणी, लोग किसे किसे ताने मारै सै। फिर मारण दे, इनका छोरा अपणे बेटे की बराबरी कर सकै के? इन्नै के बेरा, अपणा बेटा फौजी सै, अर फौजी की कितनी इज्जत हो सै, के रुतबा हो फौजी का। बस माड़ी बात मन पै लेके बैठ ज्यागा, चिंता ना करै। माँ, के करेगी इसका? या तो लागे रही है। ए बेटी, या बिगानी पाइप सै, अपणी तो या सूंड ले रखी, या जोड़ांगे। ले, खैंच इसनै। बेरा कोनी कितने मिनट। हाय, वो तेरे बाबू नै के रोला कर दिया। ए भाई रामफल, ई डोले नै क्यों बिगाड़न लाग रहा है तू? अरे मैं कड़ै बिगाड़ दिया? यो डोला अड़ै कै सै अर उरै कै रहेगा, अर यो रास्ता सही सै। घणा स्याणा मत ना बणै, पहला तन्नै ट्रैक्टर कटवा दिया अर यो ही राह काट दिया। तन्नै यो रास्ता नहीं दिखता कदी? साफ साफ दिखण लाग रहा, तेरी आँख फूट रही है के? अरे मेरी आँख कोनी फूट रही, आँख तेरी फूट रही सै। रास्ता उरै कै सै अर उरै कै जाऊंगा मैं। माँ, बाबू रोला ना कर रह्या, यो ताऊ रामफल सै, यो करण लाग रह्या रोला। ए, यो रामफल तो सै ही सदांगा लड़ाईखोरा। तेरे बाबू नै सोचनी चाहिए, बीपी हो जाएगा हाई खामखां ए। वो जनक बेरा नी कित रह गया। माँ, उसने जेई का बीज लेणा था। चाल, आपां चालांगे। तेरा बाबू भी न्यू तो नहीं अक रोला का तप रहूं मैं बड़ागा। चल, खामखां ए लाग जाएगा डग्गा। या अच्छी दादागिरी होगी तेरी, एक तो मेरा डोला काट दिया, अर नू कह अड़े तै जाऊंगा मैं। या ही दादागिरी सै ना, तो या दादागिरी रहेगी, अर यो रास्ता उरै कै रहेगा। पाड़ ले मेरा पुंजड़। देख रामफल, आराम तै बोलण लाग रहा हूँ मैं, प्यार तै बात कर ले, छो मत ना ठावै, ना तो बेरा ना के हो जाएगा। अरे छो मेरे मत ठुआवै, ना तो कोर्ट में केस कर दूंगा, छोरे नै भी अड़ै जुवा दूंगा मैं, नौकरी छूटती हांडेगी। तू अच्छा दादा पाक्या भाई, एक तो कब्जा करण लाग रहा, ऊपर तै सुणाण भी लाग रहा मन्नै। हाँ, मैं तेरे घर पे कब्जा कर लिया, यो रास्ता तो अड़ै कै रहेगा। के हो रहा सै यो? क्यां खातर रोला मचा रख्या सै? देख, देख, ये इसने के कर रख्या है, सारा डोला काट के गेर दिया अर रास्ता यो बणा दिया, अक अड़े तै सै मेरा राह। ताऊ, 50 साल का हो रहा, शर्म तो आणी चाहिए। वो भाठा गड़ रहा था, वो भी पाड़ दिया थमने। थोड़ा बहुत न्यू भी देख ल्यो, म्हारी भी जमीन आड़ै होगी, हम तम तली में लगाण हो रहे सो खड़े। जमीन नै मैं के कब्जा कर लिया इस पे, रास्ता तो जाऊंगा। फिर कब्जा में के कसर रहेगी? रास्ता में जाओगा तो नूना का चले जाओ, उरै के देह धरती सै। तम के जाणो हो, तीन जणे सो तो मन्नै दबा ल्योगे, मैं दबण में कोनी आऊं। और रास्ता उड़े का ए राखूंगा। हमने किमे कोनी करना तेरा, हम क्यां खातर दबावां थे, बस म्हारा रास्ता छोड़ दे और ना म्हारे गेले टिल्लीबाजी करण की जरूरत है। टिल्लीबाजी मैं करूँ सूं, अक थम करण लाग रहे सो? कसर भी कोन छोड़ राखी। के बात होगी माँ? अरे देखिए तेरे ताऊ ने सारा डोला काट के गेर दिया, अर न्यू कह सै यो सै मेरा राह। देख, जमा शर्म कोनी उसने बुढ़ंगड़ ने। ताऊ, या जमीन ओरा की ओरा रह जाएगी। क्यों थाम एक एक खुड़ खातर लड़ाई करण लाग रहे हो? ओ दानवीर, एक खुड़ में कुछ ना होता ना, तो छोड़ दे ना तू इसने। ताऊ, इसमें दानवीर आली कौन सी बात होगी? मैं तो न्यू कहूँ, म्हारे खेत मां के राह ना गेरो, अपने डोले पर के जाओ, जो रास्ता छोड़ रहा है उस मां के। भाई, रास्ता तो मैं अड़े के ए लूंगा और उड़े के ए जाऊंगा। जै तने घणा रास्ता चाहिए ना, तो कोर्ट में आ जाइए। न्यू क्यूकर लेगा? हमने चूड़ी पहर रखी हाथां में। बाबू। जी काट दूंगा। बाबू, छोड़ दे ने। चाल माँ, बाबू। ताऊ, तेरा जी करे ना, उत के गेर ले राह, हम कुछ ना कहां। अरे ताऊ, शर्म आणी चाहिए थोड़ी बहुत। हम फौजी देश की सेवा करां बॉर्डर पे, और थम उरे फौजी के परिवार ने तंग करण लाग रहे हो। माँ, बाबू, चालो थम। अरे इन्हें समझा दूं सूं आच्छी ढाला, यो नू ना मानने। रहण दे न बाबू, गेर लेण दो जित का रास्ता गेर। हाथ आले लोग नू ना मान्या करे कदे भी। उरे रह जाएगी धरती, बड़े बड़े हो गए, चले गए। सोनिया, क्यूकर उदास बैठी, क्या हो गया? कुछ ना माँ, बस नुए। जनक की याद आ रही होगी। आ जागा दिवाली पे, इब तो छुट्टी मिलेगी। आया था के फोन फान? ना माँ, कोई फोन फान ना आया, मेरी तो बातें ना होती उनते। ए कोई ना, किरे कड़े ड्यूटी लगा दी होगी और ना मिलता होगा फोन। तू भी कर लिया कर फोन, घणी चिंता ना करे। न्यू कर, दिवाली सिर पै आ रही सै, अपनी माँ बेटी लाग के साफ सफाई करांगे। आजा ऊपर तै, मैं जाले जुले झाड़ दूंगी और तू झाड़ू काढ़ दिए। ठीक सै माँ। बेटी, घणी सोच ना करया कर। ड्यूटी आला आदमी तेरा पहाड़ियां में किते बरसात में, कदे सर्दी गर्मी। आ जा। चल। जब सोच करण लाग जाएगी। और जवान, कैसा है? जय हिंद जनाब, ठीक है। मैं तो दिवाली की छुट्टी पर घरां जाऊं हूँ, तेरा क्या प्लान है? मैं तो मुश्किल जाऊंगा जनाब। क्यों, क्या हो गया? कुछ ना जनाब, छुट्टी अप्लाई ना करी। अरे मौका मिला तो चल्या जाणा चाहिए। अर फिर तेरी तो शादी भी नई नई हुई सै। वा बात तो सै जनाब, फिर भी मेरा मन ना करे। के बात, घर आले के साथ झगड़ा हो गया के? ना ना, इसी कोई बात ना है जनाब। तो फिर उसतै एक बार कह के देख, ना आऊं, झगड़ा पक्का सै। हेलो। हेलो जनाब, क्या हाल चाल है? ठीक सो जी, आप बताओ, आप ठीक सो के? हाँ, बिल्कुल ठीक ठाक, स्वस्थ और मस्त। अच्छा, इसा के मिल गया? के मिल गया मतलब? हाँ हाँ, मस्त क्यां तै हो रे सो? मेरा प्यार है। प्यार? हाँ, मेरा पहला प्यार फौज तै रही है, वा मन्ने मिल गई। अच्छा, नू बताओ, दिवाली पे आओगे के? ना यार, मेरा मन ना कर रहा। क्यों? क्यों के? अगली दिवाली ने मैं घरां ना आ लूंगा। मैं नू सोचू था, या दिवाली अपने पहले प्यार गेल्या मना लूं। हेलो, सुणे है के? सही कहूँ ना मैं? फोन काट गई। जनाब सही कहा था, छुट्टी अप्लाई करनी ही पड़ेगी। लिख लिया के सारा सामान? हाँ, लिख लिया बस। वो खेल खिलौने भी लिख लिए? लिख तो लिए, और कै बै लिखवाओगी? और बता। और घर का सजाण खातर ले आइए, वो फुलझड़ी और बिंदरवाल, लड़ी लाड़ी जो भी मिले, दिवाली सै। लड़ियां ने छोड़ दे, हम चाइनीज सामान इस्तेमाल ना करां, दीवे बहुत सै। ओहो, क्या हो गया? सारी दुनिया लड़ी बाहर आगे न्यू लाद दे है, इसी सुथरी लागे जचदी। एक बार तेरे तै कह दी ना, अक हम इस्तेमाल ना करां। अरे, वे तो हमारे बालकां ने मारे, अर हम उनका सामान खरीदांगे, यो काम कती नहीं होगा। अर वो भी, मैं एक फौजी का बाप सूं, इसा काम तो मैं कती भी ना होने दूं। अच्छा ठीक सै, ना ल्याइए लड़ी, थारा जी करे वो सामान ल्याइए। और किमे फुलझड़ी पटाखे तो ल्या देगा? तू जलाओगी फुलझड़ी? है, कती बालक हो री। मैं तो कोन जलाऊं, फिर अपना सोनिया रही और फिर अड़ोस पड़ोस के बालक आ जाए है, उन्हें एक एक मुट्ठी खील दे दे, एक एक फुलझड़ी दे दे, बुझ जाए ले। सोनिया। हाँ बेटी। हाँ माँ, के कहो थे? ए न्यू कहूँ थी, तेरा बाबू जा है दिवाली का सामान ल्याण बाजार में, तन्नै के मंगवाणा सै के? माँ, मैं के मंगाऊंगी, आप ए मंगा लो जो मंगाणा है। ए मन्नै तो बता दिया जो मंगाणा था, तू भी मंगवा ले किमे बम पटाखे छुड़ाणे हो तो, तन्नै जनक नै। अच्छा, वो जनक का के रह्या, आवैगा के कल? माँ, वे ना आवैं। क्यों, के बात होगी बेटा? पाछली बारी तो आया था। के बात है, इनका झगड़ा तो नहीं हो गया किसी बात पे? ओहो, क्यां का झगड़ा हुआ था? ना मिली होगी छुट्टी। छुट्टी तो ले लेणी चाहिए थी जनक नै। रे, सोनिया की पहली दिवाली थी इस घर में। फिर इसमें मैं क्या बताऊं, थम ए कर लियो बात, मोमबत्ती लिख ली के। फिर वे बात, कह नहीं दी, दीवे जलावांगे, ना मोमबत्ती ना लड़ी। कर लिए जो करै, किमे ल्याओ वो ले आइए, अर ना ल्याओ तो टाल कर दी। मैं तो किमे कह दूं सै। मोमबत्ती लड़ी, रट लगा रही सै। सोनिया, घणी चिंता ना करया कर बेटी, मर्द माणस का इसा ए काम हो सै। अर फिर उसकी नौकरी भी तो इसी है, ना मिली होगी छुट्टी, बस साल डेढ़ साल की बात और सै, फिर तेरे धोरै ही रहोगा बेटी। मैं के कहूँ माँ? ए तू कुछ ना कहवै, फिर भी तेरी शकल तै सारी बातां का बेरा पाट जा सै, समझ गई? देख, यो फोन बाज गया, जनक का ए लागै है। हाँ माँ, उनका ही है। ले मेरे तै दे, मैं करूँगी बात। हेलो। हेलो माँ, राम राम। राम राम है। अरे, तू न्यू बता, क्यों इस बहू नै परेशान कर रह्या है? मन्नै के परेशान कर दी माँ? और आंदा क्यों नहीं त्योहार पे? करवा चौथ पे भी ना आया, दिवाली की तो छुट्टी ले लेंदा। फिर मैं कद नाट्या हूँ माँ, आण तो लाग रह्या दिवाली पे। के आवैगा? फिर या क्यों नाटै थी? मन्नै के बेरा, इस तै पूछे। मन्नै तो नू ही बताण खातर फोन करया था कि दिवाली आले दिन घरां आ ल्यूँगा। चलो कोई ना, टेम सिर जाइए, दिवाली तो शान नै मनेगी। ठीक सै माँ, फिर काटूँ हूँ। अरे सोनिया तै तो बात कर ले। ना, इस तै तू ही कर, या नाटै क्यों थी? हेलो, जनक है, जनक है, हेलो, हेलो, काट गया। माँ, इनने कही थी मेरे तै, मैं झूठ क्यों कहूंगी? मैं तो सही कहूँ हूँ। ए मन्नै बेरा सै, इतना तो मजाकिया सै ए मेरा बेटा। चाल इब इस मुंह नै ठीक कर ले, नहा ले धो ले अर अपणी दिवाली की तैयारी कर ले। ले, ले जा यो फोन, कदे फेर आ जाए उसका। ले, एक आधा और रह गया होगा। सामान लिखवा दिया था तो भी मेरी पसंद का एक भी ना ल्याया। हट के जाणा पड़्या बाजार में। बरस दिन का त्योहार सै। ओहो, इब्बे लाग गया बनाण नै, सांझ नै चाहिएगी। बनाणी है बनाणी, इनका के बासी होण का भै सै, सांझ नै और काम भतेरे हो जाएंगे। सांझ आले काम नै तो जनक आपे संभाल लेगा। चाल पड़्या के वो? चाल रह्या होगा। आए सोनिया, आया था के फोन फान जनक का? ना माँ, फोन फान तो ना आया उनका। फिर तू बूझ लेंदी फोन करके। माँ, रात के चाल रहे सैं, के बेरा ट्रेन में सो गए हों, मन्नै तो जा मारे फोन ना करया। ठीक सै, ले, लागी गया? हाँ माँ। ले फिर, यो और लगा दे, यो कैलेंडर ल्याई जो, या मूर्ति लक्ष्मी माता की, अर यो और सामान सै। देख लिए किमे कमी तो ना सै इसमें, एक चक्कर और मार आऊंगी बाजार में भाज के। ठीक सै माँ। हेलो, हाँ बेटा, के कौन बोलो हो? हेलो, हेलो, देखण नै के कहो, मेरे तो समझ में ना आवे। हाँ जनक, हेलो, कौन? के? के होया? के? के हो गया स्याणा? सुणा है के? के बात हुई है? किसका फोन था? बोलो कोनी, सुणो कोनी, बताओ कोनी, के बात है? म्हारा जनक हमने छोड़ के चला गया। के कहण लाग रहे हो यो? न्यू के होया, बता तो दो। बोले ना। रात नै दुश्मनां नै हमला कर दिया अर म्हारा जनक नै गोली हार। बहुत बहादुर जवान था जी जनक। फौज तै बहुत घणा प्यार करया करता। उस दिन भी बस चालण की तैयारी कर रहा था कि अचानक दुश्मन नै हमला कर दिया। फिर उसनै अपणा बैग धरया अर बंदूक ठाई और दुश्मनां का डट के मुकाबला करया। पर एक गोली सीधी आई, जनक की छाती में जा लगी और वो शहीद हो गया। शायद या इच्छा थी जी जनक की। न्यूए मेहनत करया करता वो, फौज के अलावा कुछ ना दिख्या करता उसनै। शायद पाछले जन्म का भारत माता को कर्जा था उसके ऊपर, ज्यातै उसनै जन्म लिया अर कर्जा तार के उल्टा चल्या गया। वो कर्जा तार के नहीं, चढ़ा के गया है उन लोगां पे जो इस देश तै, इस माटी तै प्यार करे हैं, जो अपनी जन्मभूमि नै अपनी माँ समझे हैं। अर जनक जिसे ना जाणे कितना वीरां का कर्जा है। हमनै वो सब देशभक्ति दिखा के तारणा है, हम सब नै तारणा है। किसी बात करो सो तम? इसी के दुश्मनी होगी थारी आपस में, जो माणस का माणस बैरी हो रहा है? उड़ै बॉर्डर पे दो देशां के फौजी खड़े, ना एक दूसरे नै जाणते, ना पहचाणते, एक दूसरे के नाम का भी ना बेरा, फिर भी आपस में एक दूसरे की जान के दुश्मन बण रहे सो। इसा के रोला सै थारा? रोला कुछ कोना भागवान, या सब राजनीति है। राजनीति नै दुश्मनी पैदा कर रखी है सबके बीच में, और उसका भुगतान म्हारे स्यां नै भुगतना पड़े है। या परंपरा तो जी सदा तै चली आ रही है, अर फिर सरकार म्हारे खातर कर भी तो बहुत कुछ रही है। यो के कर दिया सरकार नै? 4 साल की नौकरी कर दी, बणा दिया अग्निवीर। ताऊ जी, सरकार अग्निवीर की शहादत पर करोड़ों रुपये देवै है। वाह, बहुत बढ़िया कीमत लगाई मेरे बाळक की तमनै। अरे इस माँ नै देख, इसकी कोख उजड़गी, भर जागी 1 करोड़ में। उस बेटी कान्ही देख, उसकी मांग उजड़गी, बस जागी करोड़ रुपया में। मेरे कान्ही देख, मेरी बुढ़ापे की लाठी टूटगी, जुड़ जाएगी वा करोड़ में। बोल, बोलता क्यों ना, जवाब दे मन्नै। देखो जी, ये नियम कानून कायदे तो सरकार बणावै है, हम तो नौकर आदमी हाँ, जिसा आदेश मिला है उसा निभा दे हाँ। निभाओ अपनी ड्यूटी, खूब निभाओ। इब मैं भी अपनी ड्यूटी निभाऊंगी। सरकार नै 4 साल के फौजी बना दिए। लोग अग्निवीरां नै फौजी ना मानते। कोई मानो चाहे ना मानो, पर मैं मानूं सूं। मेरा जनक इस देश का असली सिपाही था। उसने इस देश खातर जान नहीं, बलिदान दिया सै। वो शहीद हुआ है इस देश पे, और मैं उस शहीद की सुहागण सूं और हमेशा रहूंगी। जय हिंद। हवाले वतन साथियो।